नमस्कार, हम रिंकू तिवारी, जिला गोपालगंज, बिहार से। अभी हम दुबई में रहिले। स्वागत बा आप सबके हमारे चैनल पे। आज आप सबके एगो बियाह गीत सुनाओ तनी। आशा बा कि आप सबके गीत पसंद आई, और पसंद आवे तो लाइक और कमेंट जरूर करे ब्लॉगिन। और चैनल का सब्सक्राइब नहीं कैले तो कृपया आप सब चैनल के सब्सक्राइब करें, कि जब भी हम गाना अपलोड करें तो सबसे पहले नोटिफिकेशन आप सबके। कृष्ण जी चलनी बियाह करे, अवरु बियाह करे। कृष्ण जी चलनी बियाह करे, बियाह करे। अरे माई राधिका चौकटिया धइले, खाड़ बाड़ी सुसुकी सुसुकी रोवे। अरे माई चौकटिया धइले, खाड़ बाड़ी हमहु चलबो ब्याह देखे। जब बरियातिया दुअरवा गइले, दुअर पूजा पर बैठी गइले। जब बरियातिया दुअरवा गइले, दुअर पूजा पर बैठी गइले। अरे माई राधिका पलकिया धइले, खाड़ बाड़ी लोकनिया बाड़ा सुंदर बाड़े। अरे माई राधिका पलकिया धइले, खाड़ बाड़ी लोकनिया बाड़ा सुंदर बाड़े। जब बरियातिया माड़ौआ गइली, माड़ौआ में बैठी गइली। जब बरियातिया माड़ौआ गइले, माड़वा में बैठी गइले। अरे माई राधिका माड़ौआ धइले, खाड़ बाड़ी लोकनिया बाड़ा सुंदर बाड़े। अरे माई राधिका माड़ौआ धइले, खाड़ बाड़ी लोकनिया बाड़ा सुंदर बाड़े। कृष्ण जी चलनी बियाह करे, अवरु बियाह करे। अरे माई राधिका चौकटिया धइले, खाड़ बाड़ी सुसुकी
सुसुकी रोवे। अरे माई राधिका चौकठिया धइले खाड़ बाड़ी हमहु चलबो ब्याह देखे। जब बरियतिया कोहबरवा गइले कोहबर में बैठी गइले। जब बरियतिया कोहबरवा गइले कोहबर में बैठी गइले। अरे माई राधिका चौकठिया धइले खाड़ बाड़ी लोकनिया बाड़ा सुंदर बाड़े। अरे माई राधिका चौकठिया धइले खाड़ बाड़ी लोकनिया बाड़ा सुंदर बाड़े। लोकनी लोकानी सासु जानी करियावरु से जानिकारी। लोकनी लोकानी सासु जानी कहियावरु से जानिकारी। अरे सासु पहिले बियाहिया रानी राधिका तब राउर रुक्मिणी हाय। अरे सासु पहिले बियाहिया रानी राधिका तब राउर रुक्मिणी हाय। कृष्ण जी चलनी बियाह करे अवरु बियाह करे। अरे माई राधिका के वड़िया धइले खाड़ बाड़ी सुसुकी सुसुकी रोवे। अरे माई राधिका चौकठिया